व्यवस्था विवरण 8:1, जेह्ड़ा हुक्म में अज्ज तुसां गी दिन्नी आं, उन्हां सारेआं पर चलने दी चौकसी करना। तुसां आंदे ओ कन्नै इस सभा च इक कुर्सी पर आराम कन्नै बेही जंदे ओ, जां तुसां हर इतवार सवेरे गिरजे जाई के सीट पर बेही जंदे ओ। तुसां एहो जेहा करदे ओ अपने जीवन दे हर हफ्ते, जिल्ले तक तुसां जिंदे रैंह्दे ओ। कन्नै ध्यान देओ कि उस कन्नै तुसां दा कुछ भला निं होंग जे तुस उस पर अमल निं करंग जेह्ड़ा तुस सुनेआ हा। में एह् कुछ म्हीना पैह्लें सुनेआ हा, कन्नै मेरे कन्नै दस्से बगैर निं रेही जंदा। मिगी इसगी हर सभा च गलाना होंदा ऐ। असां उन्ने आज्ञाकारी निं होंदे जिन्नी साकी सिक्खेआ मिलदी ऐ। तुस अपने दुश्मनां गी माफ करने दे बारे च होर किन्ना पढ़ने दे बाद च उन्हां गी माफ करी पांग? कि तुआकी इक होर श्रृंखला सुनने दी ज्यादा जरूरत ऐ, जां इक बारी होर प्रार्थना करवानी ऐ, जां तुसां गी कुछ होर करन दी लोड़ ऐ? तुसां गी कुछ करन दी लोड़ ऐ। दिक्खो, साकी इक गल्ल समझने दी लोड़ ऐ। प्रभु साकी कदें कुछ करन लेई निं आखदे, ओह् करन दी काबलियत दित्ते बगैर। कि तुस मिगी सुनेआ ऐ, तुस शायद ओह् करना निं चांह्दे, पर करी सकदे ओ। जेह्ड़े-जेह्ड़े हुक्म में अज्ज तुसें गी सुनानी आं, उन्हां सारेआं पर चलन दी चौकसी करना, इस आस्तै कि तुस जिंदा रहो। मिगी एह् प्यारा ऐ। कन्नै उं'दा मतलब साह् लैना निं ऐ, बल्कि एह् कि असली जिंदगी पाओ, कन्नै जियो। अपने कन्नै बौहे बंदे दी तरफ मुड़ी के आखो, असली जीवन जियो, इस आस्तै कि तुस जिंदा रहो, कन्नै बधदे रहो। तुसां चों किन्नेआं गी बधना अक्खर खरा लगदा ऐ? साकी ओह् खरा लगदा ऐ। कन्नै उस च जाओ। हुन ध्यान देओ, में निं चांह्दी कि तुसां उस च चुक्की जाओ जेह्ड़ा एह् आखे दा ऐ, कन्नै जिस मुल्क दे बारे च यहोवा तुं'दे पुरवां अग्गें कसम खाई, उस च जाई के उसदे अफसर बनी जाओ। मुल्क दे अफसर होने दा केह् मतलब हुंदा ऐ? जे तुसां अफसर अक्खर बारै पढ़गे, तां उसदा मतलब एह् ऐ कि तुसां गी पैह्लें रैह्न आह्लेआं गी निकालना हुंदा ऐ। सो, उं'दा वादे दा मुल्क ऐ। पर उस वादे दे मुल्क च पैह्लां कन्नै रहो, जे लोकां रेहा दे हन जेह्ड़े प्रभु दे दुश्मन हन। इस आस्तै जंगल दा एह् सफर उन्हां गी प्रशिक्षित करे करदा हा लड़ाई करने आस्तै। उन्हां गी सखाया करदा हा कि प्रभु कु'न हन, कन्नै एह् कि ओह् आपूं कु'न हन, कैंह् कि आखर च जिसलै ओह् वादे दे मुल्क दी सीमा पर पुज्जे, तां ओह् लड़ाई करने आस्तै त्यार हुंदे हन, कन्नै एह् जानने आस्तै कि ओह् कु'न हन, कैंह् कि ओह् अंदर जाई के बहादुरी कन्नै मुश्कलां दा सामना करदे, कन्नै उस पर हक जमांदे जिन्हां पर प्रभु दी औलाद होने दा कारण हुंदा हक ऐ। में तुआकी ओह् सिक्खेआ देन दी कोशिश करे करदी आं इस हफ्ते, कैंह् कि तुस जानी लो कि तुस मसीह च कु'न ओ, कैंह् कि तुस शतान गी रोकी सको अपने कन्नै चुराने, तुसां गी ठगने, तुसां कन्नै झूठ बोलने, कन्नै धोखा देने कन्नै, कैंह् कि एह् जानी लो कि तुसां गी दोश आस्तै नेईं बनाया गेआ ऐ। एह् कन्नै तुसां गी अपनी अग्गें दी जिंदगी अपने गी पापी निं समझना ऐ, कैंह् कि तुस जानी लो कि प्रभु तुसां कन्नै प्यार करदे हन, चाहे तुसां गी एहो जेहा मसूस होए जां नेईं, कैंह् कि तुसां जानी लो कि तुं'दे जीवन आस्तै उं'दी इक खरी योजना ऐ, चाहे तुसां गी मसूस होए कि उं'दी खरी योजना है जां नेईं। दुनिया चाहे कुछ बी गलाए, तुसां जानदे ओ प्रभु केह् आखदे हन? तुसां गी फैसला लैन दी लोड़ ऐ कि तुस कुस पर भरोसा करदे ओ, कन्नै तुं'दे गी मजबूत रैह्ना ऐ, इस पर भरोसा करना ऐ कि में कायम रैह्ङ। आमीन। मिगी ओह् वचन प्यारा ऐ, रोमियो 8, जिदे मताबक इन्ना सारे दुक्खां कन्नै परीक्षा दे बिच असां जयवंता कन्नै बधदे आं। उसदे बाद जो गलांदा ऐ कि असां सारे मरने आस्तै लेई जाने आह्ली भेड़ां जि'यां दिखदे हन, पर इन्ना सारेआं दे बिच बी, चाहे तुसां इस वक्त एहो जे हालातां च ओ जित्थै तुस हत्या आस्तै लेई जाया करदे भेड़ां जि'यां मसूस करदे ओ, कन्नै तुसां गी अपने जीवन च होई दी इक बी गल्ल समझ निं आई दी ऐ जेह्ड़ी तुसां अपने मन च समझदे ओ, उत्थै जाओ, कन्नै उस कन्नै जेह्ड़ा तुसां अपने दिलै च जानदे ओ, जिन्ना कि तुं'दा दिल तां मनदा ऐ, पर तुं'दा दमाग सैह्मत निं होंदा। में जानदी आं, में जानदी आं, में जानदी आं, में जानदी आं कि यीशु जिंदा हैन, कि ओह् मेरे आस्तै मरे, कि ओह् मरी के बी फिर जिंदा होए। में एह् कि'यां जानदी आं? में तां निं एह् दिक्खेआ, में उत्थै निं ही कि में उसगी साबत करी सकदी आं। इ'यां ही जि'यां साकी साबत करना पसंद होंदा ऐ निं, पर में जानदी आं उस तरीके कन्नै जि'यां अय्यूब अपनी भयानक तकलीफ दे बिच आखेआ हा, में जानदा मेरा उद्धार करने आह्ला जिंदा ऐ। काफी बधिया होंदा ऐ जिसलै तुआकी फिरी चीजां गी जानना निं पौंदा अपनी भावनावां दे जरिए। तुं'दी भावनावां चाहे जिस पासै बी जाए दियां होन, तुस एह् गलाई सकदे ओ, "में जानदा आं, वचन 2 कन्नै याद रख कि तेरा प्रभु यहोवा उन्नी 40 सालां च तुसां की सारे जंगल दे रस्तें चों इस आस्तै लेआया कि ओह् तुसां की नम्र बनाए, कन्नै तेरी परीक्षा करी के एह् जानी लै कि तेरे मन च केह् ऐ, कन्नै कि तू उस दे हुक्म दा पालन करंग जां नेईं। मेरी गल्ल याद रक्खो, जे तुस जंगल च प्रभु दे हुक्म पालन नेईं करदा ऐ, तां तुस वादे दे मुल्क च बी नेईं करंग। हुन उसगी ध्यानै ने सुनो जेह्ड़ा में आखे करनी आं। कामयाबी उस कन्नै ज्यादा खतरनाक ऐ जिन्ना कि तुस उसगी समझदे ओ। तुसां सारें हाल्ले मिगी सुनेआ निं ऐ। कामयाबी उस कन्नै केई ज्यादा खतरनाक ऐ जिन्ना तुस उसगी समझदे ओ। कि'यां कि एह् दिलचस्प हुंदा ऐ कि असां दुक्खां च होन्ने आं, पर प्रभु गी कि'यां तोपदे आं, पर जिसलै असां गी ओह् मिली जंदा ऐ, जेह्ड़ा अस चांह्दे हन, असां तौले ही उन्हां गी भुलाई दिंदे हन, कन्नै सोचदे आं कि हुन साकी उं'दी लोड़ निं ऐ। इस आस्तै प्रभु आखदे हन, "में तुं'दे गी ओह् कठोर साल सैह्न करन दित्ते, कैंह् कि तुसां गी मेरा हुक्म मन्नना कन्नै मेरे कन्नै प्यार करना सखाई सकां।" तां बी जिसलै तुसां ओह् निं मिले दा ऐ जेह्ड़ा तुस चांह्दे ओ, उसदे बाद ओह् गलांदे हन, "कन्नै में एह् कीता, कैंह् कि एहो जेहा समें आए कि में तुसां गी खरे मुल्क लेई जाई सकां, जित्थै दुद्ध कन्नै शैह्द बैंह्दे ओ, कन्नै तुं'दे अल हर खरी चीज होए।" इस समें तुसां जेह्ड़ी बी तकलीफ सैह्न करे करदे ओ, ओह् ट्रेनिंग ऐ उस कामयाबी आस्तै जेह्ड़ी प्रभु तुआकी देना चांह्दे हन। तुस जानी गे होंग। वचन 3 दी तरफ दिक्खो, "उन्हां तुसें गी नम्र बनाया कन्नै भुक्खा निं होने दित्ता। फिरी ओह् मन्नेआ, जिसगी ना तू कन्नै ना तेरे पुरखे जानदे हन, ओही तुसें गी खलांग, इस आस्तै कि ओह् तुसें गी सखाए कि मनुक्ख सिर्फ रोटी कन्नै निं जिंदा रैंह्दा, बल्कि जेह्ड़े-जेह्ड़े वचन यहोवा दे मूंह ते निकलदे हन, उन्हां ने जिंदा रैंह्दा ऐ।" एह्दा केह् मतलब हुंदा ऐ? में तुं'दे गी इक मिसाल दिन्नी आं। 25 साल पैह्लां दी तरफ चलदे आं। देव कन्नै में हल्ले सेवकाई शुरू करे करदे हे। मेरे विचार कन्नै में उस वक्त अट्ठ रेडियो स्टेशनां पर ही। दिक्खो, जिसलै तुस रेडियो जां टीवी पर होंदे ओ, लोक तुसां गी दिक्खी कन्नै सुनी सकदे हन, पर तुस उं'दे होने दे बारे च अनजान होंदे ओ जे ओह् तुसां गी खत निं लिखदे। इस आस्तै जिसलै में अपनी इक डाक लैने जंदी कन्नै उम्मीद करदी कि साढ़े पोस्ट बाक्स च कुछ खत होंग, ओह् मेरे आस्तै काफी जरूरी गल्ल होंदी, उस कन्नै ज्यादा जरूरी जिन्ना उसगी होना चाहिदा। हर बारी अस उत्थै जांदे कन्नै कोई खत निं होंदा, तां में हताश होई जंदी। कन्नै केई बारी अस उस च कुछ निं होंदा, कि'यां कि प्रभु निं चांह्दे हे कि मेरा आनंद खतां च होए। आमीन। इस आस्तै जे में डाकघर जंदी कन्नै मेरे आस्तै कोई खत निं होंदा, तां में काफी निराश होंदी कन्नै अपने जीवन पर प्रभु दे बुलावे पर इक शक्क करदी। ओह्दे बाद में ओह् सारियां गल्लां दोहरांदी, "हे प्रभु, निं होई सकदे, हे प्रभु, निं होई सकदे, मिगी शायद एह् करन दा बुलावा निं मिलेआ ऐ, में शायद झल्ली होई गेई आं, में कि'यां सोची लैता कि में खुशखबरां दा प्रचार करी सकदी आं? असां भुक्ख कन्नै मरी जांगे, हून असां केह् करग? में अपनी जाब छड्डी दित्ती।" कुसै दा एहो जेहा अनुभव? हां, तुसां उसदा चाहे कुछ बी ब्यौरा दो, ओह् सब इक समान हुंदा ऐ। कन्नै इस आस्तै तुसें गी पता चलदा ऐ कि तुसें गी काफी डर ऐ। जिसलै तुसां दा डर दा सामना करने कन्नै पैह्लां उस कन्नै डरदे ओ। सो में इक दिन अपने पोस्ट बाक्स दे कोल जाया करदी ही, मिगी हल्ले बी खरे तरीके कन्नै याद ऐ। में रोड पर कुत्थै ही, में इक सिग्नल पर ही, कन्नै सज्जे पासै मुड़ने आस्तै त्यार होई दी ही। कुछ दूर जाने पर खब्बे पासै डाकघर हा, पोस्ट बाक्स 655, अज्ज बी उत्थै ऐ जिल्ले था। में सोचेआ कि मेरे आस्तै काफी जरूरी हा कि उस दिन कुछ खत आए होन, कि'यां कि ओह् ढेर सारे खत आए होंदे तां मेरा दिन काफी बधिया होना हा। सो में मुड़ने आस्तै त्यार होई दी ही, कन्नै उस दिन में प्रभु कन्नै जरा बहादुर बनी। कन्नै में गलाया, "प्रभु, में सिर्फ जरा जे खत निं चांह्दी आं। मेरा मतलब ऐ, कोई ज्यादा बड्डी गल्ल निं ऐ। पोस्ट बाक्स इन्ना बड्डा निं ऐ, उसगी भरने आस्तै ज्यादा खतां दी लोड़ बी निं होंग।" में उन्हां कन्नै एह् गल्ल कीती, "तुं'दे गी इसदे आस्तै अपने सिंहासन तो उट्ठना बी निं होंग। तुस अपनी दयालु नजर पीओ बाक्स पर पाई के उसगी भरी सकदे ओ।" कन्नै में काफी खुश ही कि तुस मिगी खुश करने आस्तै कुछ निं करंग। 25 साल पैह्लां फैंटन दे इक सिग्नल पर जिसलै में रुकी ही, प्रभु मेरे दिल च गलाए, मिगी एह् बी मालूम निं हा कि एह् बाइबल च हा। उन्नै आखेआ, "में तुं'दे गी सखाए दा आं कि मनुक्ख सिर्फ रोटी आस्तै निं जिंदा।" रोटी कन्नै उं'दा मतलब हा खत। मनुक्ख सिर्फ खतां द्वारा निं जिंदा, पर जेह्ड़े-जेह्ड़े वचन यहोवा दे मूंह कन्नै निकलदे हन, उन्हां कन्नै ही ओह् जिंदा रैंह्दा ऐ। तुसां जानदे ओ, प्रभु केई बारी जिसलै तुसां कन्नै कुछ गलांदे हन, तां एहो जेहा ही हुंदा ऐ कि तुसां गी पता निं हुंदा तुस कि'यां ओह् समझी गे, पर उसदे कन्नै तुसां गी ज्ञान मिलदा ऐ। में उस समें जानी गेई कि प्रभु मिगी केह् आखे करदे हन, कि में तुसां गी सखान दी कोशिश करे करदा हां, जायस, जे तुं'दा जीवन इस च नेईं कि तुस सेवकाई च किन्नी कामयाब हुंदी ओ, लोक तुं'दे बारे च केह् सोचदे हन, लोक तुं'दे बारे च केह् आखदे हन, ओह् तुं'दा जीवन नेईं ऐ। तुं'दा जीवन हर ओह् अक्खर ऐ जेह्ड़ा प्रभु दे मूंह कन्नै निकलदा ऐ। ओह् मिगी उस मकाम पर लेआन दी कोशिश करे करदे हे जित्थै में यकीन करदी, चाहे मेरी जेहो जेही बी हालत हुंदी, कि अज्ज इत्थै कोई इस गल्ल दा गवाह ऐ। ओह् चांह्दे हे कि में उस पर यकीन करदी, चाहे मेरे हालात किहो जेह् बी होंदे। मिगी उस हालत तक पुज्जने पर कोई साल लगदे, पर घट्ट कन्नै घट्ट में सिक्खी लेआ कि में जंगल च फिरी कन्नै, फिरी कन्नै उस प्हाड़ दे इद्धर उद्धर भटके दी ही। प्रभु मिगी दखान दी कोशिश करे करदे हे। हुन मेरी गल्ल सुनो, उस जंगल च उत्थै मिगी प्रभु गी जानने दा मौका मिलेआ। उत्थै ही मिगी प्रभु पर अक्षरश भरोसा करना पेआ, अपने बच्चेआं दे जुत्तें आस्तै, बर्तनां कन्नै सफाई दे नैपकिनां आस्तै। मेरा मतलब, काश तुसां दिक्खी सकदे, प्रार्थना दी ओह् डायरियां किन्नियां बचकानियां ही, जेह्ड़ी में लिखी ही। प्यारे प्रभु, मिगी कुछ नमें नैपकिनां दी लोड़ ऐ। असां सिर्फ प्रभु पर निर्भर हे। साढ़े अल कोई होर निं हा। मेरा मतलब, ओह् प्रभु ही होई सकदे हे। कन्नै जानदे ओ, मेरी काफी इच्छा होंदी ही सेवकाई दा विचार छड़ने दी। मेरा इक हिस्सा चांह्दा हा, ओह् सब छड़ी के वापस जाई के अपना ख्याल रक्खां, कि'यां कि में इक अकलमंद जनानी ही, मिगी इक बधिया जॉब मिली जानी ही, में बधिया पैहे कमाई लैने हे, कन्नै सेवकाई करदे होए साकी तकलीफ कैं होए दी ही? तुस गलांदे ओ कि तुस मिगी पूरी दुनिया च खुश खबरां दा प्रचार करने आस्तै बुलाया ऐ, कन्नै में इत्थै आं जेह्ड़ी अपने घर दी बैठक दे फर्श पर 25 लोकां गी सखांदी आं, कन्नै मिगी कोई खत बी निं भेजदा। उन्हां दिनां डेव तां इंजीनियर दे क्षेत्र च कम्म करदे हे, कन्नै उन्हां गी हर साल अपने आफिस तो बोनस मिलदा हा। उस समें उन्हां गी शायद 200 डालर मिलदे हे, कन्नै ओह् साल आस्तै साढ़े अलग पैहे होंदे हे, कन्नै असां उसगी इक बचत खाते आस्तै पांदे हे, पर ओह् उत्थै बी निं टिकदे हे, ओह् बी घट्ट होने लगदे हे। नमें टायर लैने होंदे हे जां कुछ होर। कदें साकी फ्रिज दी मरम्मत करानी होंदी ही, कोई बच्चा बमार होई जंदा, तां ओह् घट्ट तो घट्ट 300 डालर होई जंदे हे, जेह्ड़े साढ़े मन च डर बी जंदा हा। उसदे अलावा डेव केई बारी फोन करियै आखदे, "मिगी एह् दसदे होए दुख होए दा ऐ, पर घर औंदे होए मेरा टायर फटी गेआ, मिगी इक नमां टायर लैना होंग।" तां में गलाने लगदी, मिगी यकीन निं होंदा हा। जिसलै बी साढ़े अल जरा बी पैसे होंदे, जमा होंदे हे, शैतान उन्हां गी उड़ाई ले जंदा। इस कन्नै में काफी थक्की गेई आं। साढ़े जीवना च सब कदें स्हेई होंग? मेरे ते कुछ रिश्तेदार होंग। इक दिन डेव मेरी तरफ दिक्खी के गलाए, इत्थै मेरे कुछ रिश्तेदार होंग। इक दिन फिरी डेव ने मेरे पासै दिक्खी के गलाया, उन्हां गलाया, "मेरी गल्ल ध्यान ने सुनो। जिसलै तुस निर्भर रैंह्ग उस पैहे पर जेह्ड़े तुं'दे बचत खाते च न, शैतान हमेशा उसगी तुसां कन्नै उड़ाई ले जान दा तरीका तुप्पी लैंगा।" हुन उन्हां एह् निं गलाया हा, पर ओही सिद्धांत खतां पर बी लागू होई सकदा। जिसलै तक तुस उन्हां खतां पर निर्भर रैंह्ग, दुनिया च शायद हजारां लोक होंग जेह्ड़े तुसां कन्नै प्यार करदे हन, पर शैतान कोशिश करंग कि खत तुसां तक नेईं पुज्जन, कि'यां कि एह् तुसां गी परेशान करंग। उन्हां आखेआ, जिसलै तक तुस उन्हां पैसेआं पर निर्भर रैंह्ग, उन्हां मासा के पैसेआं पर जेह्ड़े बैंक च न, तां उन्हां अग्गें गलाया, एह् मुमकन नेईं कि साढ़े जीवना च कदें तरक्की होंग। में काफी नराज होई गेई इस गल्ल तो। में सोचेआ, बस, बहुत होआ। तुसां मिगी आखा दे ओ कि मेरा दोश ऐ, में तुसां गी मजा चखांदी आं। में बैंक च जाई के सारे पैसे कड्ढी के उन्हां गी खर्च करी दित्ता। में गलाया, "वधिया, उम्मीद ऐ कि तुसां हुन खुश ओ।" असां हुन कंगले होई गे आं, बगैर पैसे दे। हुन साकी प्रभु पर भरोसा करना ऐ, प्रभु ने हताश नेईं कीता। है ना? में उस जंगल च सिक्खेआ प्रभु दी वफादारी दे बारे च। हे मेरे प्रभु, मेरी इन्नी तारीफ ना करो जिसलै तुस इत्थै बेही के ओह् सब दिक्खो जेह्ड़ा साढ़े अल ऐ, कि'यां कि प्यारे प्रभु, में इत्थै तक पुज्जने आस्तै काफी सैह्न कीता ऐ। हे मेरे प्रभु, सालां तक में बाहर जांदी रेही उन्हां 20 डालरां कन्नै जेह्ड़े में बचाए दे होंदे, कैंह् कि में तुप्पी सकदी। उस बेल्लै मेरे तिन्न बच्चे हे, अपने तिन्नां बच्चें आस्तै स्कूल शूज लैन आस्तै में गराज सेल च जांदी, पूरे भरोसे कन्नै। मेरा भरोसा गराज सेल तक हा। कन्नै एह् ठीक ऐ, तुसें गी उत्थै शुरू करना ऐ जित्थै तुस ओ। मेरे आस्तै ओह् इक चमत्कार हा, जि'यां मिगी नुक्के दा इक नमां रोज जोड़ा मिलदा, कन्नै कुसै ने पाया निं होंदा, मेरे बच्चें दे नाप दा, सिर्फ 2 डालर च। एह् प्रभु हैन। कि तुस सारे मेरे नै सैह्मत ओ? में ओह् दिन कदी निं भुलगी जिसलै इक औरत बूरे पर आई गेई। उन्नै दरवाजे दी घंटी बजाई, कन्नै ओह् जरा शर्माई दी ही। उन्नै आखेआ, "उम्मीद करदी आं कि तुस मिगी पागल निं समझगे, पर अज्ज जिसलै में प्रार्थना करै दी आं, तां मिगी असल च अनुभव होएआ कि मन्नो मिगी आखेआ गेआ ऐ कि में जाई के तुं'दे आस्तै कुछ नमें नैपकिन खरीदां।" जिसलै में एह् सुनेआ तां में हैरान रेही गेई। बधिया, एह् प्रभु दी तरफ कन्नै चमत्कार ऐ। तुसां जो कुछ खरे तरीके कन्नै जानदे हन कि में केह् आखै करदी आं। क्या में तुसां गी कुछ आखी सकदी आं? इस जगह कन्नै नफरत करना बंद करो जित्थै तुसां इस वक्त ओ। कैंह् कि कुछ मायना च ओह् सब कन्नै सोह्नी जगह चों इक ऐ जित्थै तुस कदें होंग अपने जीवन च। कि'यां कि तुसां प्रभु गी निजी तौर पर जानने लग्गे ओ, तुसां जानने लग्गे ओ कि एह् कताब कम्म करदी ऐ, तुस जानने लग्गे ओ कि प्रभु वफादार हन, कन्नै एह् कि ओह् तुआकी कदें निं छड़गे। उसदे बाद प्रभु तुसां गी वादे दे मुल्क च लेई जांग, कन्नै तुसां गी इसदा मतलब पता ऐ, जिसलै तुस वादे दे मुल्क च पुजगे, तुसां गी हमेशा उं'दी जरूरत निं पौंग। तां तुस पैह्ले जिन्ना हताश निं होंग। तां आसान होंदा ऐ वचन पर इन्ना निर्भर होना बंद करो कि तुस कदें छोटी फोटो दिक्खी ऐ? एहो जेही काफी फोटो दिक्खने आह्ले आस्तै मिलदियां न यीशु दी, जिस च उं'दे गले च इद्धर-उद्धर मेमना होंदा ऐ। तुसां चों किन्ने कुत्थै ओह् फोटो दिक्खी ऐ? शायद तुसां मेरे जि'यां ही ओ, मिगी सालां तक एह् मालूम निं हा कि उसदा मतलब केह् हा। में सोचदी ही, किन्नी प्यारी ऐ, यीशु कन्नै ञ्याणा जेहा मेमना किन्ना प्यारा ऐ। पर ओह्दे पिच्छें बी क्हानी ऐ। जे कुसै चरवाहे दी एहो जेही भेड़ जेहा मेमना होंदा, जेह्ड़ा बागी होंदा, कन्नै ओह् उसदे पिच्छें निं चलदा, तां चरवाहा उसदी टंगां तोड़ी दिंदा, कन्नै उसगी गले कन्नै लपेटियै घुमदा, जिल्ले तक उसदी लत्तां चंगी निं होंदियां। तां ओह् चरवाह दे कन्नै रौह्ने दा इन्ना आदी होई जंदा कि उसी ओह्दी आदत होई जंदी कि ओह् उसदे दूर नेईं जंदा कदी बी उसदी अपनी पूरी जिंदगी च। ओ, हालेलुया! इस बेले तुसां चों केइयां दी रूहानी टंगां तोड़ियां गेइयां हन, कन्नै तुं'दे अल सिर्फ प्रभु हन, पर उसदे बारे च शकैतां करना बंद करो, कि'यां कि एह् सब ते बधिया जगह ऐ जित्थै तुसां अपने सारे जीवन च होंग। कि'यां कि तां तुसां एहो जेही हालत च होने दे काबल होंग जे प्रभु तुसां गी वादे दे मुल्क भेजी सकगे। तुसां वादेआं दे बारे च सिर्फ गल्लां करना बंद करी के उन्हां वादेआं च जी सकगे। तुस समृद्धि च जी सकगे। तुं'दे अल अपने आस्तै काफी होने दे अलावा होर लोकां आस्तै बी होंग। कन्नै तुसां प्रभु कन्नै दूर जाने दी हिम्मत निं करंग, कि'यां कि तुसां आस्तै उं'दे बगैर जीना नामुमकिन होंग, बिल्कुल नामुमकिन। आमीन। मनुक्ख सिर्फ रोटी आस्तै निं जींगा। तुसां दा आनंद इस च निं ऐ कि दफ्तर च तुसां दा पद केह् ऐ, तुस कुस तरीके कन्नै समाजिक दल च ओ, तुस उच्ची सिक्खेआ पाई ऐ जां नेईं, तुसां ब्याहता ओ जां कुआरे ओ। तुसां दा आनंद ओह् सब पाने च निं होना चाहिदा ऐ जेह्ड़ा तुस चांह्दे ओ। तुसां जि'यां कन्नै जिल्ले चांह्दे ओ, असां प्रभु दे वचन द्वारा जिंदे आं। इस कन्नै मेरा केह् मतलब ऐ? चलो व्यवहारिक बनो। इसदा मतलब एह् ऐ कि जिसलै तुस सवेरे उट्ठी कन्नै तुसां दा मिजाज खरा निं ऐ, कन्नै तुं'दा रवैया एहो जेहा होए, खरा होग जे तुस मिगी कल्ला छड़ी देंगे, पर मेरी गल्ल याद रक्खो, ओह् तुं'दे गी कल्ला निं छड़गे, उस दिन तुं'दे नै ज्यादा गल्लां होंग। तां हुन मेरे लेई केह् उम्मीद ऐ? में इन्ना उदास कें आं? मेरी रूह प्रभु पर भरोसा कर। में उन्हां कामयाबियां गी याद करगा जेह्ड़ा मेरियां तुं'दे कन्नै मिलियां हन। प्रभु, दाऊद आपूं गी उत्साहित कन्नै बल दित्ता ऐ। सब कन्नै ताकतवर प्रभु परमेश्वर च कन्नै उं'दी उम्मीद निं छड़ी, कन्नै ओह् अपने दूतां गी मेरी जिम्मेदारी देंगा, कन्नै प्रभु च तुसां कन्नै शर्मसार जां हताश निं होंग। ओह्दे बाद तौली तुसां सोचदे ओ कि में करी सकदी हां, कि'यां कि मेरा वचन मेरी रूह गी पोषण देआ करदा हा। दिक्खो, जिसलै तुसां गी सर दर्द हुंदा ऐ, तुसां दवाइयां दे डब्बे चों सर दर्द दी गोली खांदे ओ। हत्थ कट्टी जाए, तां तुसां जाई के बैंडेड लैंदे ओ, कन्नै उस पर लांदे ओ। पर जे तुआकी कोई रूहानी बमारी होए, जि'यां तुस अपना आनंद खोई दित्ता होए, जे अपनी उम्मीद खोई दित्ती, जे कुसै कारण तुसां गी ठेस पुज्जी ऐ, कन्नै तुस इन्ने गुस्सा ओ कि तुसां गी एहो जेहा लग्गे कि तुस कदें उसगी भुल्ली निं सकगे। सरदर्दी, नींद दी, दर्द दी गोली जां बैंडेड जां होर कोई चीज उसी दूर निं करी सकदे, पर ओह्दे आस्तै इक इलाज ऐ। ओह् इकदम इत्थै ही ऐ, प्रभु दे वचन च। में सोचेआ, चलिए, असां इक छोटी जेही वर्कशाप करदे आं। चलो दिक्खने आं। में अपनी बाइबल इत्थै मत्ती 5 पर खोलने आह्ली आं, कन्नै में, जि'यां कि तुस जानदे ओ, हर तरीके दी गल्लां गी अंडरलाइन कीता ऐ, पर मिगी केई बारी एह् करना खरा लगदा ऐ। चलो, ओह् लिंदे हन जिसगी में थोह्ड़ा रूहानी नाश्ता गलानी आं, पर केई बारी एह् तुं'दी जिंदगी बचांदे हन। तां कृपा इत्थै दिक्खो, खरा, पर में तुं'दे गी एह् आखनी आं कि अपने दुश्मनां ने प्यार करो, कन्नै अपने शताने आह्लेआं आस्तै प्रार्थना करो, गुस्से ने निं, जिसने तुस अपने स्वर्गीय प्यो दी औलाद ठैहरगे। अगले पन्ने पासै जाओ, जित्थै लिखेआ ऐ, "तेरा दान छुपेआ रहे, कन्नै तेरा प्यो जेह्ड़ा एह् सब किश दिखदा ऐ, तुसां गी फल देंग।" में उन्हां चंगे कम्मां दी शेखी निं मारी सकदा जेह्ड़ा में करदा आया हां। में अपना मूंह बंद रखगा कन्नै प्रभु दा इंतजार करंग। उसदे बाद वचन 6 च में पढ़दी आं, "प्रभु तुसां गी फल देंग।" अग्गें वचन 18 च लिखेआ ऐ, "तेरा प्यो तुसां गी फल देंग।" ओह्दे बाद वचन 25 च दिखदे आं, "फिकर ना करो।" में वचन 31 च दिखनी आं, "फिकर ना करो।" वचन 34 च में दिखनी आं, "फिकर ना करो।" में हुन पाठ 7 च दिखनी आं, "दूजेआं गी परखना, बुराई करना, पापी ठहराना बंद करो, क्योंकि तुसें बी अंक ने बुराई करे जाने कन्नै अपराधी ठहराई जाने कन्नै बची जाओ।" वाह, एह् की ऐ? तुस सारे लोकां कन्नै अपने आस्तै जेह्ड़ा कराना चांह्दे ओ, पैह्लां उं'दे आस्तै ओह् करो। हाले तां में कुछ पढ़े दे हैन, मिगी लगदा ऐ कि मिगी फिरी अपना अखबार कड्ढना चाहिदा ऐ। कन्नै में पढ़ी सकदी आं उस खोपड़ी दे बारे च जेह्ड़ी उन्हां गी मिली ऐ, कन्नै क्रमक उन्नति कन्नै इस बारे के कि'यां मेरे पुरखे बंदर हे, जां में ओह् पढ़ी सकदी आं जेह्ड़ा फिल्मां च होए दा हा, जां में इसगी पढ़ी सकदी आं, जां कुछ। दिक्खो, उस इक मिंट, उस दिन मेरा जीवन बचाई सकदे हन। ओह् कुछ मिंट लेई मिगी याद दिलांदे हन, दयालु बनना, लोकां गी माफ करना, लोकां गी परखने, अपराधी बनने कन्नै बुराई कन्नै परहेज करना, लोकां दे बारे च बुरी गल्लां नेईं करना, भलाई दे कम्म छिप्पे तौर पर करना, एह् जानना कि प्रभु हमेशा दिक्खा दे होंदे हन, कन्नै फिरी उन्हां कन्नै फल मिलने आह्ला ऐ, जे तुस सच्चे होंग। आमीन। में हुन चाह्न्नी आं कि टीवी द्वारा दिक्खने आह्ले सारे घट्ट तो घट्ट इक बाइबल खरीदी लो। बाइबल दे काफी सारे अनुवाद मौजूद हन, तुसां जेह्ड़ा बी लेना चांह्दे ओ, लेई सकदे ओ, पर उन्हां च कुछ अज्ज साढ़े आस्तै आसान हुंदी ऐ दूजेआं दे मुकाबले। में इक विस्तृत बाइबल इस्तेमाल करनी आं, पर तुस चाहो इस्तेमाल करी सकदे ओ। कृपया इक मंगाओ, कन्नै उसगी पढ़ना शुरू करो। में तुसें गी प्रोत्साहत करना चांह्दी आं, खरा होग कि तुस उसगी विलाप गीत कन्नै पढ़ना शुरू नेईं करो, जां उसदे जि'यां होरां कन्नै। खरा होग तुस पढ़ना शुरू करो भजनां कन्नै, नीति वचन, अकलमंदी कन्नै भरपूर जे, जां यूहन्ना दी कताब कन्नै शुरू करो, जित्थै में पैह्लें पढ़ेआ हा कि मियां कि'यां मसीह वचन ऐ। तुसां गी इस गल्ल दी कोशिश निं करनी चाहिदी कि सारा पाठ इक बारी पढ़ी लो। तुसां हर दिन जरा जेहा पढ़ी के शुरू करो, पर तुं'दा रवैया एहो जेहा होना चाहिदा ऐ, "में इस पर यकीन करंग कन्नै अपने जीवन पर इन्हां सिद्धांतां गी लागू करंग, कन्नै दिखगा कि एह् कम्म करदे हन जां नेईं। प्रभु, में तुसां गी परखने आह्ला आं, में बाकी सारा कुछ करी के दिक्खेआ ऐ।" आमीन। इस कमरे च किन्ने लोक साढ़े दर्शकां गी प्रभु गी अजमाने आस्तै प्रोत्साहित करना चांह्दे हन? उन्हां गी प्रभु गी इक बारी अजमाना चाहिदा ऐ। मसीह दे विश्वासी होने दे कारण असां प्रभु दे वचन दे बारे च काफी सुनदे आं, पर में एह् पक्का करना चांह्दी आं कि तुस एह् समझी लो कि प्रभु दे वचन दे कन्नै ज्यादा मुल्लवान कुछ निं होंदा। ओह् साकी रस्ता दखांदा ऐ, ओह् साकी रस्ता दखांदा ऐ, ओह् जिंदगी जीन दा जेह्ड़ा प्रभु चांह्दे हन कि अस जीए, कैंह् कि साकी ओह् आनंद मिली सके जेह्ड़ा ओह् चांह्दे हन साकी मिले। प्रभु दा वचन साकी प्रोत्साहत करदा ऐ, साकी सुधारदा ऐ, भरोसा दिलांदा ऐ, साकी फटकारदा बी ऐ, साकी सजा दिंदा ऐ, पर ओह् साकी एह् बी दसदा ऐ कि असां उन्हां च कु'न हां, कन्नै ओह् सखाना असल च वधिया होंदा ऐ। अज्ज प्रभु तुसां कन्नै प्यार करदे हन, कन्नै उन्हां तुसां की बनाया ऐ कुसी अनोखे कम्म आस्तै, कन्नै तुसां उस कन्नै वंचित निं रैह्ना चांह्दे। प्रभु दी कृपा तुसां पर रहे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।